सिंगर कमल परी जी और हमारे दोस्त है कल और बैंक मैनेजर है जो हमारे दीपक भाई मिस्टर। और इनको इच्छा हुआ कि मतलब एक क्या होना रमन कुमार ये बुलेट वाला जब जबनी छौरी बिजली के तारे छौ तोरा लोगा कर दो कर खूब मारे छौ जब जबनी छौरी बिजली के तारे छौ तोरा ले छौरा सब तारे खूब मारे छौ हमरा संग चले शॉपिंग कराई देबो जे कराई देबो गे तोरा बुलेट से मन से घुमाई देबो बुलेट से मन से घुमाई देबो और ले जे गौतरा खगड़िया हम ही माट गे और पिलई गौतरी जोनी रात गे पिलई गौतरी जोनी रात गे मिले ये छौरी संडे के दिन गे जैसे कभी में जब तोरा दिन गे मिले ये छौरी संडे के दिन गे जैसे कभी में जब तोरा दिन गे कारो करवा मर के पेरा आई गे तोरा बुलेट से घुमाए देबो जन्नत बुलेट से घुमाए देबो चलै रही यारा छी स्टाइल में अभी भी रहे छी केकरा ज्वार मोबाइल में बिजी रहे छी केकरा ज्वार मोबाइल में कमल प्रेमी के मन छोड़ी बट गे जिंदगी में छोड़बो ने हम तोहर साथ गे दीपक कहत तो शादी रचाइल ये रचाइल गे तोरा बुलेट से मन से घुमाई। ठीक है भाई दर्शक और हमारे सब जितने भी भाई हैं इसको इच्छा हो गया करने के तो इसलिए हम